एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस श्रुति खजूरिया कोला खबरां सुनो, पर खबरें थमां पैह्ले इक अपील। मुल्ख दे केइयें हिस्सें च कोविड-19 दे मामले तेजिया कन्नै बधा'रदे न, इस लेई अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् सौह्गा रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी उमरी दे बच्चें सनें होरनें लोकें दे टीकाकरण च मदद करन। हून जिसलै कोरोना विषाणु दा नमां रूप ओमिक्रॉन चिंता पैदा करा'रदा ऐ, तां मेहरबानी करियै सुक्खे सांदे रौह्ने लेई त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, आपूं चें 2 गज दा छिंडा बनाई रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई बी जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बडलै 11 बजे कार्यक्रम च जनहितैषी ते प्रगतिशील बजट पर चर्चा कीती। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस बजट च कृषि क्षेत्र च सुधार आस्तै केई प्रावधान कीते गे न। इंदे च ऋण सुनिश्चित करना, रिकार्ड समर्थन मुल्य, खाद्य प्रसंस्करण ते स्टार्टअप उद्यमें गी बढ़ावा देना शामिल ऐ। उनें आखेआ जे अज्ज दे आत्मनिर्भर भारत दा बजट देसै दे विकास पथ च नमीं ऊर्जा ते शक्ति आनग, खासकरी ऐसे समें च जिसलै अस वैश्विक महामारी दा सामना करा करने आं। उनें आखेआ जे इस बजट सोआं मते बुनियादी ढांचा विकास, मता निवेश, आर्थिक वृद्धि ते रोजगार दे मौके हासल होङन। प्रधानमंत्री होरें गलाया जे ब'रा 2022-23 दा बजट दूरदराज पर्वतीय राज्यें ते गंगा नदी दे तटीय राज्यें दे लोकें दी विकास जरूरतें गी पूरा करोग। प्रधानमंत्री होरें गलाया जे एह् समां समग्र ते समावेशी विकास दे साढ़े लक्ष्य दे अनुरूप ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सीमावर्ती क्षेत्रें दे विकास लेई कम्म कीता जा'रदा ऐ। प्रधानमंत्री होरें गलाया जे पर्वतमाला दा फायदा प्हाड़ी ते पूर्वोत्तर इलाकें गी होग, एह्दे कन्नै हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर जनेहियें थाह्रें गी लाह् पुज्जोग। 3 करोड़ लोकें गी घर दित्ते गे न ते महिलाएं गी घर दा मालिक बनाया गेआ ऐ। ग्रामीण सतह पर बुनियादी स्हूलतां उपलब्ध करोआना सरकार दा लक्ष्य ऐ ते वाइब्रेंट विलेज कार्यक्रम दा बी इस बजट च ऐलान कीता गेआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ पर्वतमाला स्कीम दी शुरुआत करने दी घोशणा दा स्वागत कीता। अपने केई सारे ट्वीट सनेह च सिन्हा होरें आखेआ जे पर्वतमाला स्कीम रोजगार दे होर मते मौके पैदा करोग ते जम्मू कश्मीर च विकास दे नमें दौर दी शुरुआत होग। उनें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ जम्मू कश्मीर जनेह प्हाड़ी इलाकें च पर्वतमाला स्कीम शुरू करने लेई उंदे आभारी न। एह् आधुनिक यातायात प्हाड़ी खित्ते च राबते लेई इक शानदार उपहार ऐ। उनेंगी प्रदूषण मुक्त यातायात, रोपवेज ते केबल कार जनेहियां सुविधां हासल होङन। 2022-23 ब'रे दे केंद्री बजट च भारत सरकार नै जम्मू कश्मीर लेई 35,581 करोड़ रपें दी व्यवस्था दी मंजूरी दित्ती ऐ। इंदे चा 33,923 रपें दी मंजूरी जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दे माली खसारे ते संसाधन बश्कार दी बित्थ गी खत्म करने, 279 करोड़ रपें दी आपदा राहत कोष लेई ग्रांट, 283 करोड़ रपें दी रकम डल नगीन झील ते 476 करोड़ रपें दी रकम 624 किलोमीटर क्षमता आह्ले किरू पन बिजली परियोजना लेई अनुदान दे रूप च दित्ती जाग। जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश लेई पूरा पराता बजट बी बक्खरे तौर पर संसद दे इजलास दौरान गै पेश कीता जाग। जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 2749 नमें मामले सामने आए। इंदे चा 1105 जम्मू खित्ते थमां ते 1646 कश्मीर खित्ते थमां हे। इनें नमें मामलें गी रलाइयै केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च इस लागै दे अज्जै तोड़ी सामने आई चुके दे कुल मामलें दी गिनतरी 4,38,176 तगर पुज्जी गेई ऐ। इसदे अलावा कल नौ कोरोना कसरियें दी मौत होने दी बी खबर ऐ। इंदे चा चार जम्मू खित्ते च ते पंज कश्मीर खित्ते च होइयां। पिछले 24 घैंटे दौरान जम्मू कश्मीर च 6556 कोरोना कसरियें गी नरोए होई जाने परैंत बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। इंदे चा 169 मामले जम्मू खित्ते थमां हे ते 4865 कश्मीर प्रांत थमां। इसदे अलावा पिछले 24 घैंटे दौरान 45,101 लोकें गी कोरोना थमां बचाऽ आह्ला टीके दी खुराक दित्ती गेई। एह्दे कन्नै गै जम्मू कश्मीर च अजें तगर लाए गेदे कुल टीकें दी गिनतरी 2,05,21,609 तगर जाई पुज्जी ऐ। जम्मू कश्मीर च पिछले किश समें थमां कोरोना दे मामले च उप्परोतली बाद्दे गी ध्यानै च रखदे होई प्रशासन नै लोड़चदियां सब्बै त्यारियां करी लैती दियां न, जिंदे च आईसीयू दी सुविधा आह्ले बिस्तरे दी व्यवस्था, आक्सीजन दी सुविधा कन्नै लैस बिस्तरे, वेंटिलेटर, आक्सीजन त्यार करने आह्ले संयंत्र ते इस चाल्ली दियां होर दूइयां त्यारियां शामिल न। जम्मू च बनाए गेदे डीआरडीओ अस्पताल च 500 बिस्तरें दी क्षमता ऐ। इस अस्पताल गी पूरी चाल्ली कोरोना मरीजें लेई बक्खरा रक्खेआ गेदा ऐ, जित्थै कोरोना दे आम कोला लेइयै गंभीर मामलें दे इलाज दी पूरी व्यवस्था कीती गेदी ऐ। इत्थै इलाज लेई लोड़चदी हर सुविधा उपलब्ध ऐ। उपकरणें, मशीनें ते दवाइयें दे अलावा मरीजें दी दिक्खभाल लेई डाक्टर ते नीम डाक्टरी अमला बी सुद्धी गिनतरी च उत्थै तैनात कीता गेदा ऐ। केंद्री हज कमेटी नै हज आस्तै आनलाइन दरखास्तां देने दी खीरी तरीक इस म्हीने दी 15 तगर बधाई दित्ती ऐ। केंद्री हज कमेटी दा आखना ऐ जे बक्ख-बक्ख हज कमेटियें दे अनुरोध पर एह् तरीक 15 फरवरी तगर बधाई गेई ऐ। राजौरी दे जिला विकास आयुक्त विकास कुंडल होरें जिले दे हैंडपंप लाने ते खराब पेदें दी मरम्मत करने आले कम्में दी प्रगति दा जायजा मुतलका अफसरें दी बैठक दौरान लैता। बैठक च जानकारी दित्ती गेई जे कुल जिले आस्तै केपिक तैह्त 649 हैंडपंप मंजूर कीते गे, 257 दा कम्म जारी ऐ ते 39 मुकम्मल न। कम्मै दी मट्ठी रफ्तार पर डीडीसी होरें मुतलका अफसरें गी कम्मै दी रफ्तार गी तेज करने लेई ते सारे कम्म 28 फरवरी 2022 तगर मुकम्मल करने लेई आखेआ। खराब जां पूरी चाल्ली नकारा होई गेदे हैंडपंपें बारै जानकारी दित्ती गेई जे अजें तगर 320 गी परतियै ठीक करी दित्ता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।